कबो घर से भागल रहली, होटल में कैली काम, संघर्ष के दम पर बनौली इतना बड़ मुकाम। कबो लोग सवाल उठावत रहे, आज करत बा सलाम। बिहार के बेटी मनीषा रानी कदिल बाड़ी ऐसने काम। बिग बॉस में अपनी खेल से सबकर जीत ली दिल, हर समय मुस्कुराली चाहे हालात रहे कितनो मुश्किल। मनीषा रानी की कहानी में बहुते संघर्ष छुपल बा। अंत तक जरूर सुनब और शेयर जरूर करब ई कहानी, ताकि दुनिया के मालूम चले मनीषा रानी के संघर्ष के जिंदगानी। तो चली बबुआ वीडियो शुरू करतनी। अगर हमारी पार पहली बार आयल बनी तो चैनल जरूर सब्सक्राइब कर ली प्लीज़, गोड़ छू के प्रणाम करतनी। देखी दोस्तों, आज के वीडियो बहुत खास बा। मनीषा रानी बिग बॉस में शानदार कर रहल बारी, लेकिन उनका कहानी बहुत कम लोग जानता। तो चलिए आपके बता दी कि मनीषा रानी के जन्म बिहार के मुंगेर जिला में 10 जून 1994 के भइल रहे। मनीषा के मन बचपन से एक्टिंग में लगल रहे, लेकिन बिहार के मिडिल क्लास फैमिली में वो कोनो लड़की अगर हीरोइन बने के सपना देखे तो ई घर वाला के बर्दाश्त ना होला। मनीषा चोरी छिपे अपन वीडियो बनावे, लेकिन एक बार उनकर वीडियो पिताजी पकड़ लिए और साफ कह देने कि देख लो मनीषा, ये घर में इकुल ना होके चाहिए। मनीषा समझ गई कि अगर उनके हीरोइन बने के बाद तो घर छोड़ के जाए के पड़ी। ओकर बाद मनीषा एक ठो चिट्ठी लिख ली और ओके अपनी पिता के तकिया के नीचे रख दिली और घर से भाग निकल ली। बिहार से भाग के मनीषा कोलकाता पहुंच गई, लेकिन गुजारा करे खातिर अब का करें, तो होटल में काम करे पड़ल उनके। सोच ली 8-8 घंटा वेटर के रूप में वो खड़ा होके होटल में काम करें, और जब वहू से गुजारा ना चलल तो शादी में बैकग्राउंड में डांस करे लगली। एक एवज में उनके 200-300 रुपया मिल जाओ, लेकिन वही से खर्चा चले लागे। लेकिन कब्बो भी वो अपन संघर्ष ना छोड़ ली, अपन सपना ना छोड़ ली। एक्टिंग और डांस के प्रैक्टिस घर पे ही जारी रख ली। यही बीच टिकटॉक आइल और तुरंत अपन में अकाउंट बना के अपन प्रतिभा से लोग के दिल जीते लगली। देखते ही देखते टिकटॉक पर मनीषा के वीडियो लोग पसंद करे लागल और लाखों में उनकर फॉलोअर्स हो गई ने। जल्द ही वो फेमस भइली, लेकिन भारत सरकार टिकटॉक बंद कर दिहलस। अब तो उनके लागल जैसे जिंदगी खत्म हो गई। लेकिन यही बीच इंस्टाग्राम आइल और मनीषा रानी अब यहाँ पर जलवा बिखेरे लगली। कहल जाला ना कि आपके संघर्ष कबो बेकार ना जाला, ऊपर से भगवान सब कुछ देखे ने। मनीषा रानी के भी संघर्ष के फल तब मिलल जब अचानक उनकर एक ठो वीडियो इतना वायरल हो गई कि मुंबई से एगो प्रोड्यूसर के फोन आ गई। वो कहने कि ऐसा बा मनीषा कि तू मुंबई आ जा और एगो ऑडिशन द, और यही ऑडिशन के दम पे वो टीवी सीरियल में उनके मौका मिलल और एक बाद उनकर जिंदगी बदल गई। अपनी बिहारी टोन के कारण मनीषा रानी तेजी से लोकप्रिय भइली। टीवी की दुनिया के साथ साथ सोशल मीडिया पर भी वो छा गईली। फेसबुक से लेकर यूट्यूब, इंस्टा, हर जगह मनीषा रानी के बिहारी टोन के लोग दीवाना हो गई। और ओकर नतीजा ये भइल कि बिग बॉस में खुद सलमान खान उनके आवे के ऑफर दे देने। आज बिग बॉस में मनीषा रानी धमाल मचाओ तड़ी। कहल जाता कि मनीषा रानी जैसन खेल बिहार के कोनो कंटेस्टेंट बिग बॉस में नईखन खेल पौले। आपके मनीषा रानी में का अच्छा लागेला कमेंट में ज़रूर बताई। मिलत नहीं अगली वीडियो में कोनो और कहानी के साथ। ये तरह के कहानी के देखे खातिर भोजपुरी वाला भैया के जरूर सब्सक्राइब करी और अपन प्यार दी। नमस्कार।